विद्यां द्रविणं तमेव सर्वं मम देव देव। ओं नमो भगवते वासुदेवाय श्रीपरमात्मने श्रीगणेशाय नमः। श्रीमद्भागवत महापुराण स्कंद एकादशोऽध्याय। देवासुरभरण नारद कले निवारण शुक्रदैत्य जियाइले हेमंत एकादश बोले। श्री शुकवाच हरि की देखी देवगणे पुणी मिले घर रणे। गोविंद अनुकंपा बळे समरे रहिले निशळे। इंद्र पवन आदि बळे बेगे मिले दिगपाळे। निरते असुरंक गात्रे प्रहार कले नाना शस्त्रे। देवक शस्त्र घाते लोटी असुर मले कोटि कोटि। असुर बल भग्न देखी इंद्र जे समर उपेखी। बलि समीपे बेगे मिले वज्र ऊंचाई महाबली। बलय अति कप मने कर्कश परुष बचने। तुझे बोलाऊ महावीर संभाल वज्राघात मोर। शून्य बोलाते शस्त्र बर देखी डरिले देवासुर। असुरे देखी हाहा पदे बलि गर्जई भरना दे। बलि बदन इंद्र चाणी निंदित वचन बोलई। रे मूढ़ मते माया करी जिणिबा प्राय मने धरी। नटर प्राय माया करू निज स्वभाव देखाई। कोहुके जेने नट जन मायारे मोहे प्राणी मन। मायार बले स्वर्ग जिणी इच्छा करती जेबा प्राणी। ताहांक दर्प गंजी बेगे मुहि खेपई अधभागे। एबे हो महासुर तोर अंग पुरी सुरक्षा कर। ए बजे तोर शिर छेदी रखिबी अमर समृद्धि। एबे मो वज्राघात सह ज्ञातिंक तुले रुंड हुओ। हेमंते इंद्रर वचने बलि बलई कप मने। बलिवाच कालर बळे संसारे जुगे मिलती जेते वीरे। जय अजय मृत्यु जस देवार होय अवशेष। युद्धे मारिण जय भसी मरण स्वर्ग जेणु बसी। एणु शयले जेते जन कारागार से निबधन। पंडित जन एहा जानी धर्म धर्म परिमाणी। स्वपहर सपथे मन केबे नयन करती छन। आम्बे सकल एहा जानी आगम निगम प्रमाणी। एणु तोहर वचने मर्मताड़न अनुमाने। आम्बे ताके बेहन गणु तुम्हार वीर कौन जानू। श्री शुकवाच हेमंत इंद्र आगे कही बलि धनुरे गुण दे। आकन्न पुरी 10 बाण बलि बिंधिला गरुटाण। इंद्र उपरे बाण बाजी तले पड़िला बेगे भाजी। गज शरीरे पुष्पमाळ बाजी पड़ई जेने तोळ। इंद्र मघ वज्र धरी हुंकारे बलि की प्रहारी। हृदय बाजी शस्त्र गति तत्क्षणे वक्षस्थल फुटी। बलि पड़िला मही तले शून्य देखती दिगपाळे। बलि की भूमिगत चाही जम्ब मिला बेग जाई। देखिण सखार मरण आवरी कला घर रण। सिंह बाहने महाबली हुंकार नादे गदा तोळे। इंद्र
ଉପରେ ପ୍ରହାରିଲା, ସେ ଗଦା ହସ୍ତିରେ ବାଜିଲା। ଗଦା ପ୍ରହାରେ ଜ୍ଞାନ ହାରି, ଗଜ ପଡ଼ିଲା ବସୁନ୍ଧରୀ। ଅଗ୍ରଚରଣ ମାଡ଼ି ପଡ଼ି, କରଇ ନାଦ ଘଡ଼ ଘଡ଼ି। ପଡ଼ିଲା ଅଚେତନ ହୋଇ, ଦେଖି ମାତଳି ବେଗେ ଧାଇଁ। ବିମାନ ଶସ୍ତ୍ର ସଜଖି, ଇନ୍ଦ୍ର ନିକଟେ ଦେଲା ରଖି। ବିମାନ ଦେଖି ସୁରପତି, ତତ୍କ୍ଷଣେ ତ୍ୟଜି ନିଜ ହସ୍ତି। ବିମାନେ ବସି ବଜ୍ର ହସ୍ତେ, ସମୟରେ ରହିଲା ଗ୍ରତେ। ଜମ୍ବ ମାତଳି କର୍ମ ଚାହିଁ, ଧନ ବଚନେ ପ୍ରଶଂସଇ। ଜ୍ୱଳନ୍ତା ଶୂଳ ଧରି ବେଗେ, ପିଟିଲା ମାତଳି ରଙ୍ଗେ। ସେ ଶୂଳ ପ୍ରହାର ମାତଳି, ଶହେଶ ଭାବେ ମହାବଳୀ। ଇନ୍ଦ୍ର ଧାଇଁଲା ଦେଖି ବେଗେ, ବଜ୍ର ପ୍ରହାରେ ଜମ୍ବ ଅଙ୍ଗେ। ଜମ୍ବ ମରଣ ବଜ୍ରାଘାତେ, ଦେଖି ତାହାର ଜ୍ଞାତି ଯେତେ। ନାରଦ ମୁଖୁ ବାକ୍ୟ ଶୁଣି, ଜୟ ଜୟ ନ ପ୍ରମାଣୀ। ନମୁଚି ବଳ ପାକ ସଙ୍ଗେ, ଧାଇଁଲା ଶସ୍ତ୍ର ଧେନି ରାଗେ। ଇନ୍ଦ୍ର ନିକଟେ ବେଗେ ମିଳି, କୁଚିତ ବାକ୍ୟ ଦେଇ ଗାଳି। ଶସ୍ତ୍ର ବରଷନ୍ତି ଗହଳେ, ଯେ ଶୁଣେ ଆକାଶ ମଣ୍ଡଳେ। ପବନ ବଳେ ମେଘମାଳ, ପର୍ବତେ ବରଷନ୍ତି ଜଳ। ବଳ ସହସ୍ରେ ସରସ୍ୟନ୍ଧି, ଅଶଙ୍କ ଉପରକୁ ବିଧି। ଦଶ ନାରାଜେ ଦେବରାଜ, ଛେଦିଲେ ସହସ୍ର ନାରାଜ। ସରସନ୍ଧାନ ଭଗ୍ନ ଗଲା, ତା ଦେଖି ପାକ କପ କଲା। ଧନୁ ଆକର୍ଷି କର୍ଣ୍ଣ ମୂଳେ, ବେନି ନାରାଜ କପା ନଳେ। ମାତଳି ଉପରେ ପ୍ରହାରେ, ଅଦ୍ଭୁତ ଘର ନାଦ କରେ। ନମୁଚି କରି ମହାରସ, ବାଣ ବିନ୍ଧିଲା ପଞ୍ଚଦଶ। ସୁବର୍ଣ୍ଣ ପକ୍ଷେ ଲୋହ ମୁଖେ, ଇନ୍ଦ୍ର ତା ଦୂରେ ଥାଇ ଦେଖେ। ବିନ୍ଧି ବଜଇ ଘର ରଣେ, ଜଳଦ ଅମ୍ବରେ ଯେ ସନେ। ହେମାତ୍ୟ ଅସୁରଙ୍କ ଶସ୍ତ୍ରେ, ଆଚ୍ଛାଦେ ଦେବରାଜ ରଖେ। ବରଷା କାଳ ରବି ଯେନେ, ଜିମୁତ ଆଚ୍ଛାତେ ଗଗନେ। ଅସୁର ରଣ ରଙ୍ଗ ଦେଖି, ଦେବେ ହଇଲେ ମହାଦୁଃଖୀ। ଅନାଥ ଦେଲେ ରିପୁଡରେ, ବଣିକେ ଯେନେ ସିନ୍ଧୁ নীরে। ଅସୁର ବଳ ମଧ୍ୟଗତେ, ଦେବେ ପଡ଼ିଲେ ଅନାୟତେ। ପିଞ୍ଝରେ ଯେନେ ପକ୍ଷୀ ଗଣେ, ଇନ୍ଦ୍ର ଯେ ଥିଲା ଘର ରଣେ। ଆବରିଥିଲେ ଯେ ଦାନବ, ହେମନ୍ତ ସମୟ ବାସବ। ବାହାର ହେଲେ ଦିବ୍ୟାରଥେ, ରବି ଯେ ସନେ ନିଶିଅନ୍ତେ। ଅସୁର ବାଣେ ଦେବେ ଦୁଃଖୀ, ସମ୍ଭ୍ରମେ ଇନ୍ଦ୍ର ତାହା ଦେଖି। ବେଗେ ଧାଇଁଲେ ରଣ ମଧ୍ୟେ, ବଜ୍ର ଉଚାଇ ଘର ନାଦେ। ସେ ଅଷ୍ଟଧାର ବଜ୍ରାଘାତେ, ଜିମୁତେ ଯେନେ ଘର ବାତେ। ବଳ ପାକର ଶିରହାଣି, ଘର ଶବଦେ ବଜ୍ର ପାଣି। ଦେଖିଣ ତାଙ୍କ ବନ୍ଧୁ କୂଳ, ବିକଳେ ପାଳନ୍ତି ଚହଳ। ନମୁଚି ତାଙ୍କ ବଧ ଦେଖି, ଦଣ୍ଡେ ହଇଲା ଅଶ୍ରୁମୁଖୀ। ଶୋକ ସାଗରେ ସେ ବୁଡ଼ିଲା, ପୁଣି କ୍ଷଣକେ କପ କଲା। ଲହ ନିମିତ ଶୂଳ କଳେ ପରେ, ଘେନି ଧାଇଁଲା ଅତି ଖରେ। ସେ ଶୂଳ ସୁବନେ ବିରାଜେ, ଚାଳନ୍ତେ ଘଣ୍ଟାର ବାଜେ। ସେ ଶୂଳ ଘେନି ଅତି ବେଗେ, ମିଳିଲା ସୁରନାଥ ଆଗେ। ଇନ୍ଦ୍ର ଉପରେ ପ୍ରହାରିଲା, ନିର୍ଭୟ ସିଂହ ନାଦ କଲା। ଶୂଳାସନ୍ତେ ଶୂନ୍ୟ ପଥେ, ବାସବ ଧନୁ ଧରି ହସ୍ତେ। ବାଣେ ଛେଦିଲା ସତେ ଖଣ୍ଡେ, ପାଷାଣ ଯେନେ ଛତୁ ପିଣ୍ଡେ। ବଜ୍ର ପେଶିଲା ପୁରନ୍ଦର, ପଢ଼ିଲା ନମୁଚି କନ୍ଧର। ବଜ୍ର ପ୍ରହାର ନ କାଟିଲା,
ଅନ୍ଧରୁ ଚର୍ମ ନ ଛାଡ଼ିଲା ଛିଡ଼ିଲା ତା ଦେଖି ଇନ୍ଦ୍ର ବିଚାରଇ ଅଦ୍ଭୁତ ଦେଖିଲା ତ ନାହିଁ ବଜ୍ରେ ବଞ୍ଚିଲା କେମନ୍ତେ ଏ ବଡ଼ ସଂଶୟ ଚିତ୍ତେ ଏ ଶସ୍ତ୍ର ସୁରଙ୍କୁ ରଣେ ପ୍ରହାର କଲି ଅକାରଣେ ହେମନ୍ତେ ରଣ ମଧ୍ୟେ ଗତେ ଶବଦ ଶୁଭେ ଶୂନ୍ୟ ପଥେ ଶୁଣ ଏ ଶକ୍ର ଏକ ଚିତ୍ତେ न भेदे शुक्ल आद्र शस्त्रे पूर्वे कला तप घर एहाकु देई अछु बर अभेदे होइला शरीर दुर्जय युद्धे महासुर शुक्ल आद्रक अस्त्र शस्त्रे एणु न भेदे एहा गात्रे एबे तु शुण भगवान एहा मरणे कर ध्यान जे तोते दिशे ध्यान मार्गे तेणे जीवन हर बेगे एमते शून्य बाणी शुणी बासव ध्याने मने गुणी ध्याने देखई जल केन ता देखि विचारई मन हे आद्र शुक्ल ए बोलाए एथे नासिबि हाकाए हेमंत मने विचारन्ते तेन मिला हस्ते नमुचि अंगे प्रहारिला तत्क्षण शिर काछिड़िला समरे नमुचि मरणे मिले ऋषि देवगणे इंद्र उपरे पुष्प पुष्टि करती चिते होई तुष्टि गंधर्वे अपसरा वृंदे नृत्य करती गीत नादे जय दुन्दुभि गण बाजे देव दानव माझे एही प्रकार दिग पाळे वरुण पवन नळे असुर बल सर्व मारे पशुଙ୍କୁ जे सने केशरी असुर बल भग्न शुणी नारदे पेशी कुश पाणी देवगणଙ୍କୁ बध कले युद्ध न कर आज्ञा देले नारद सर्वदेव गणे निषेध कले जणे जणे बोलती देव गण चाही समर करू छकी पाई सिंधु मंथने पाई प्रास असुरे होइले निराश तुम्हें अमृत पान करी स्वर्गे लभिल देवश्री श्री शुकवाच नारद वाक्य शुणी भले हृदय समरण कले आनंदे नृत्य गीत करी देवे चलिले स्वर्गपुरी जुदे असुर जेते थिले नारद वाक्य बाहुड़िले ब्रह्मानंदन वाक्य मानी बलिर मृत पिंड घेनी सकाळे मिली एक मेळे पश्चिम हस्तगिरी गले शिरौरु जारन छेड़ी रणभूमि रे थिले पड़ी शुक्रर मृत्यु संजीवने सकल लभिले जीवने बलिति शुक्र घेनी कले आसने बसाई शळे शुक्र स्पर्शे बलि स्तुति लभिला इंद्र बलवृत्ति युद्धे हारिला कपारंभे संहरी रहे निज दम्भे बोलई विप्र जगन्नाथ सुभग विष्णुर चरित सुजने कर भाव ए भावे संसार तरी श्रीमद्भागवत महापुराण परम संगीताम अष्टम स्कंदे देवासुर संग्रामे एकादशोऽध्याय भीमशापी रणे भंग मुनेर किमति भ्रम जदि शुद्धम शुद्धम वा मम दर्शन विद्यते तदियं वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पये तेन तद्रिं कमले रतिमे जशश्वासतिं ओं पुण्यमेदं पुण्णात् पुण्यमुदच्यते पुण्यस्य पुण्यमादाय पुण्यमेवावशिष्यते।